सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बिमला, एक काम बहुत गलत लाग्या है मन्नै। मन्नै नहीं, सारे गाम नै गलत लागण लाग गया है। सै, हाँ। ज्यूकर कोई गुजर गया जवान, हाँ। और वे उस टाइम के ऊपर छमाही हो सै ना, हाँ। उस टाइम पर लत्ता देण की कहवैं अक भाई जेठ हो अर चाहे द्योर हो, हाँ। अक भाई लत्ता दे द्यां, अक भाई जवान उम्र सै भाई कट जाएगी। आए, पहले न्यूए देख्या करते, अक भाई दो भाई जरूरी हों सैं। हाँ। एक का कुछ हिम हो जा तो दूसरे का लत्ता उढ़ा दे। अरे इब तो एक का जामै सै, उनका के करे? इब न्यू मान ले भाई, इब आज काल की बात देख ले तू। हाँ। तो वे लत्ता उढ़ाणा तो मतलब वा नाट गी। हाँ। फिर ये उढ़ावैं। हाँ, तो और वा नाट गी। हाँ। और फिर वे साल 6 महीने होए ना, जब द्योर गेल लाग ले, जेठ गेल लाग ले, या सबसे गंदी बात है, या सबसे बुरी बात है। बहुत गलत है। बेबे, जब नाट गई ना, तो पतिव्रता औरत बन के रह के दिखाओ। सही। फिर अपणा मन नै क्यों डोलण देवै? ना, डोलणा ही नहीं चाहिए। हाँ, फिर मन नहीं डोलणा चाहिए। और तो बेबे, वा तू बतावै थी, उसका क्यूकर डोल्या? बताऊं, वो न्यू थे, दो भाई थे। बाप उनका मर रहा था और माँ जीवै थी। अच्छा। अच्छा, एक ब्याह रख्या था। हाँ। और एक सगाई हो रही थी। अच्छा, सगाई हो रही थी। हाँ, और उसे एक छोरा हो रहा था। अच्छा। और तबे भी न्यारे भी हो रहे थे वो, माँ बेटा थे। अच्छा, माँ कुंवारे में थी। हाँ, माँ कुंवारे में थी। और तो जी उसने फिर, उसका ऐसा हुआ कि वो उसका हार्ट अटैक हो के अंदर वो मर गया। जुणसा ब्याह रख्या था? जुणसा ब्याह रख्या था। अच्छा। छोरा छोटा था उस टाइम पे, 2-4 साल का था, इतना मतलब छोटा ही था। और वह जब तक उनके पीहर के बोले कि बेटी, हम तो लत्ता उढ़ावांगे, हाँ। इस तरह देवर का ओढ़ ले। न्यू बोली, ना पापा, मैं तो लत्ता ओढ़ूं कोन्या। उस टाइम पर न्यू कहवैं, मैं तो कर रखी है सूं। हाँ, मैं ना ओढ़ूं, मैं तो अपने छोरे पे दिन काटूंगी। हाँ, तो जरूर काट देगी, हाँ। मैं ना ओढ़ूं। बेबे, कोई बात ना, अच्छी नौकरी आवै थी, अच्छा रुपया मिल गया बेबे। खूब उसका ये बढ़िया गुजारा था। हो गया अच्छे, कई साल का छोरा हो गया, अच्छा, 15-16 साल का। असली माँ बाप की बेटी है ना, हाँ। वो ओडर ओडर बाल छोड़ जा हैं, हाँ। और उन पर दिन काट ले हैं। दिन। वह भी पतिव्रता औरत है। हाँ, अरे वह भी इसी मलंगनी भी है, इसी तू बतावै है। हाँ। और तो वो तो ब्याह दिया देवर, तो इब ना ओढ़ै तो के करै? हाँ, ना ओढ़ै तो ब्याह हो तो वो तो ब्याह होगी बेबे, हाँ। उसकी माँ ने ब्याह दिया वो। उसका भी बालक हो गया, एक छोरा और एक छोरी, दो बालक हो गए। अच्छा। उसके भी बालक चोखा हो गए। फिर उसके मन कितने साल पाछा पलटे, 15-16 साल। फिर डोल गया मन। फिर मन डोल गया। ए, बुढ़ा बोले, यार, उस देवर की गैल्यां हो गया। हाँ। देवर की गैल्यां हो गया, तब एक आध बेसा रांड होए जा सै इसी। वो ना डटे, लंगवाड़ी हो जाए हैं। घणी। है, तेरा गजब हो गया। वो भी छोरा स्याणा हो ही रहा था। अच्छा, और घणा हो गया बेवकूफ। जब उन्होंने न्यू नहीं काटेंगे थमने गेर के ना। उसने ये भी ना सोची कि भाई तेरी तो कमाई भतेरी, तनख्वाह भी आवै सै, भाई सारा सौदा तेरा तो बढ़िया सै, हाँ, निरा तो पीसा मिल लिया होगा। वो देवर खेती करे और उसकी भी कमाई लेण लाग गई और उसने अपने धोरै रखण लाग गई। दुरानी ने तंग करवा दी। दुरानी तो बेचारी बहुत है, वो आई, बहुत रोई आण के, ना आई, तू मेरा घर क्यों बिगाड़े सै? तू बेबे, जब मेरा ब्याह ना होया था, उस टाइम पर तो लत्ता ओढ़ लेती तू। तू इब क्यों इसी यो काम क्यों करया तन्नै? तन्नै न्यू बोली ना, तन्नै के मतलब सै, म्हारा काम सै, हाँ, हमारे बीच में बोल, हमारे बीच में बोलने की जरूरत नहीं। और ले जा तेरे खसम ने, मैं नाटूं सूं, ले जा, मैं कद बुलाऊं सूं। हाँ। बेबे, कई दिन हो गए। ये आदमी भी घणे कच्चे हैं लंगोटी के। जो आदमी वो मर्द ना होता, मर्द जो नहीं होते। लंगोटी का कच्चा हो, उसमें मर्दपणा कुछ नहीं, मर्दपणा नहीं कहना उसको। ये बेसरा कोनी, आदमी भी गंदे सै। हाँ, आदमी भी गंदे। हाँ, और आदमी कौन से बढ़िया सै। पर ये था न्यू को ना, हम तो प्रधान पुरुष हमारा, पुरुष प्रधान सै। इनका कुछ ना इज्जत हो, इनकी कुछ ना घटता, घटता क्यों ना, माल्या के घर में तो घटे सै। एक बात है, थारे बेटे हैं, थारा मुंह पर थूकेंगे, हाँ। असली बेटे होंगे ना, बाप का मुंह पर थूकेंगे। हाँ। अरे, तू कुत्ता था, बोल। तू इंसान था, हाँ। तू तो कुत्ता था। ना, ये जती तो मर्द होना चाहिए, जती मर्द। जरूरी है, हाँ। सही बात है। अर दाजी जी, न्यू होते होते कई दिन, कई साल बीत गए, छोरा समझदार हो गया। एक दिन उस छोरे ने के बात तो चाले सै, हट जा, हाँ, बालकां नै घणा बेरा लागे सै आपस में। जवान बच्चा हो। अब भाई, तेरी माँ की तो न्यू न्यू सुणां सां हम। न्यू बोला, ना, या तो हो ही नहीं सकता। बेबे, उसने एक प्रधान था कोई गवांड में, उसका धोरै फोन करया, दादा, मेरी माँ ने समझा जा। वो बोला, भाई, मैं क्यूकर, जनानी ने मैं क्यूकर समझाऊं? भाई, आदमी हो तो उसने तो समझा भी दूं। न्यू बोला, ना दादा, एक बार जा, मान जा तो देखा, मन्ने बहुत शर्म आवे सै। और हे बालका, शर्म नहीं आवे, तेरी माँ न्यू चाल रही है, कितनी शर्म हो जा। घणी कसूती शर्म आई जी। ए, गंदी हो। वो आया, उसने बहुत समझाई, न्यू बोली, ना दादा, वो दुनिया हवा उड़ा रही सै, मेरे बारे में तो गलत कह रही सै, मेरे में इतनी भी कमी नहीं, वा के तू प्राण दे। इस आदमी तो फिर सीता बना, नजर उठा देंगे, मैं सीता हूँ। बस वो तो क्या के नेम देवा ले। एक बार न्यू कही थी, जब रामचंद्र और लक्ष्मण और सीता और हनुमान दसोटा काट के नहीं आए? हाँ। तो बैठ गए। हाँ। तो सीता माँ रोण लागी बैठ के पेड़ तले। हाँ। तो बोल्या हनुमान, माँ क्यों रोई? क्यों रोई? हे माँ, इब तो आपां अपणे घरां जावां सां, इब तो क्यों रोई? बोल्या, बेटा, मैं न्यू रोई, अक तड़कै लुगाई निकम्मी होंगी ना, जो सबसे घटिया होंगी, वो जड़ ठा के न्यू कहेंगी, मैं तो सीता बरगी सूं। बोल्या, मेरा इल्जाम लगाया करेंगी वो, हैं? बोल्या, तो वाए बात हाँ, तो जड़ ठा देगी। वो तो ठा दे, उसने तो अपना कर दिया साफ। अच्छा। अक मेरे में तो कोई कमी कोनी दादा, कैमरे लाग रहे सै, चाहे चेक कर ले, म्हारा कोई आमता हो तो। हाँ। उन्होंने तो सारी बात कह दी। ये थोड़े से दिन हो गए इनमें बीतते, फिर छोरा हॉस्टल में छोड़ दिया, को होए तो तेरी घणी निगरानी करेगा। हाँ, हॉस्टल में भी तो के बालक स्कूल में ना जाते, न्यू बोला, घणी उदमाटी ठा दी एक दिन उसकी माँ भी। तेरी माँ तो भाई घणी गंदी सै। हाँ, उसकी माँ भी, उसकी काकी भी, वे भी दोनों खूब कह के आई, हाथ पां भी जोड़ के आई, कोन्या। अरे बरज लो तेरी माँ ने, अरे डांट लो रे, म्हारा घर का नाश कर दिया रे इसने। कती मान्या ही नहीं, ना वा मानी, ना वा मानी, कोई सा नहीं मान्या। और भाभी कोई नहीं। कोई नहीं मान्या। एक दिन बेबे उस बालकां ने ताई न्यू बोल्या, ठीक सै भाई, जा मेरी माँ गलत लाग्गे ना, तो मन्ने दोनों ने बता दी, जब दोनों भीतर बड़ रहे हों। हाँ, फोन कर दियो। और फोन कर दियो, और मैं सट दे सी आ जाऊंगा। कितना नजीक का शहर था, उड़े पढ़्या करता। हाँ। बेबे, वो तो बड़ते, वो तो टाम थे। हाँ, और उन्होंने तो भीतर की साकड़ बंद कर ली। अच्छा। साकड़, और वो तो पहले कबाड़िया ने त्यार बना के धर रहा था, मैं देख छोड़ूंगा नहीं, हाँ, मैं मारूंगा। देखते ही काटूंगा। हाँ, उस दिन काटूंगा। ले भाई, जा मेरी माँ न्यू गलत सै। हाँ। और ना तो मेरी माँ तो समझा दी थी। असली बेटा कौन छोड़े, नकली तो खुद, खुद आपा घटिया हो जाए ना, तो देख लेगा, असली बेटा नहीं छोड़ेगा। कोनी छोड़े बेबे। तो उन्हें फोन करया और वो तो आया बेबे, उसने बजाई घंटी। घंटी बजाई तो क्या ना खोलो थे, देखा कैमरे में, ओहो, ओहो, ये तो कैमरे लाग रहे थे। हाँ, कैमरे लाग रहे थे, कोई तो हाँ, उसमें तो दिखा बाहर खड़्या। हाँ, के हो गया, चाला पाट्या। खोल किवाड़, कोनी खोल किवाड़, क्यों खोलण लग गए हो? काल खड़्या। उसने मारे कबाड़िया, किवाड़ा के, वा आली खुल गई बेबे। हाँ। तोड़ दिए किवाड़। बड़ गए जाते ही, उन्होंने सोची, माँ ने तो पाछे लिया तो कितना बाजे नहीं, पहले इस काका ने ही काट। मार दिया, बेबे, वो काका कति काट दिया। हाँ। फिर मार दी बेबे वा माँ, वा भी काट गिरी। और फिर कर दिया फोन पुलिस धोरै, अक जी मैं इस फलाने गाम का सूं, यो मेरा नाम सै, मन्ने मेरा काका और मेरी माँ दोनों मार दिए, ये गलत लाइन, हाँ, गलत थे। आज मन्ने मौके पर थ्या गई है, और या मेरी लोकेशन सै, तम आड़ै आ जाओ। हाँ। पुलिस तो भाई जब आई, हाँ, वो आगी लेगी उनके, ठा लेगी लाश ने, हाँ। और बेबे जाके ना डॉक्टरी डॉक्टरी करवाई, और वो तो बेबे पकड़ लिया। पकड़्या जागा। वो तो पकड़्या जागा बेबे, जेल में तो होएगा। हाँ। फिर बेबे उसके जेल में रहा, सजा होगी। सजा होगी तो मतलब पहले से ना कोर्ट में, ई कोर्ट में तो पहले की भी सै, गवाही तो बेशक गवाह मांगे सै। गवाह मांगे, हाँ, गवाह मांगे तो चल लगी। अक भाई इसके कोन्या इतना तगड़ा, अक भाई इसका गवाह बनाओ कोई, किसने देख्या यो मारता? कोई गवाह कौन बना बेबे, असलियत बात है, बना कौन? ना बना रो तो देख्या कोनी। हाँ, रोज किसी ने देख्या कोनी, भीतर किसी ने देख्या, उसने तो खुद ही फोन करया था। और तो बेबे फिर 5 साल में जमानत हो के ना, उसने छुट्टी मिल गई, जमानत पर छुट्टी आया करे सै, महीना 20 दिन की। उस प्रधान ने बेरा पाट्या अक भाई न्यू न्यू छोरा आ रहा सै, और मन्ने घणे दिन हो गए, ले मैं भी उसने फेट के आऊंगा। चल भाई, एक जने ने बोले, चल मन्ने मोटरसाइकिल पर बैठा और चल मन्ने फेटा ले बोले उसते। वो गए थे बेबे, वो तो काका एक बैठा। अच्छा, हाँ। जो उसा मारा था, उस काका का बैठा था? हाँ, उस काका का बैठा। उस काका का छोरा था? उस काका का एक छोरा, एक छोरी, दो बण भाई थे वो। अच्छा, ठीक है। और तो वो न्यू बोले, करे न्यू क्यों करे? अक और, अक तुमने न्यू कोनी दुख हो रहा, अक इसने मेरा बाप मार दिया? अक ना, मेरा बाप मारा सै, इसने अपनी माँ भी मारी सै। मेरा बाप गलत था, मेरा बाप मार दिया, इसकी माँ गलत थी, भाई मार दोनों मार दी, दोनों मार दी, कोई गलती कोनी। सही बात है, बेटा ने बाहर नहीं करना बढ़िया भाई, थारा न्यू ए प्यार बना रहना चाहिए। हाँ। न्यू बोला वो छोरा, अक मेरी माँ के खाते में निरे, बैंक में निरे पैसे सै, मैं मेरे भाई का पूरा सहारा लाऊंगा। पढ़ाऊंगा, हाँ, पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, नौकरी लवाऊंगा, जितना भी मेरे तो कोशिश होगी मैं पूरी करूंगा। और जितनी मेरी सजा सै, देखी वे कोर्ट गवाह मांग रहा सै, गवाह नहीं मिल रहा, तो मेरी थोड़ी सजा हो जाएगी, मैं आ जाऊंगा। फिर अपना घर बसावांगे। वो तो उनके भाग में न्यू लिख रख्या था, क्यूकरे ला ले भाई, गलत लाइन चल रहे थे, यो मन्नै कर दिया, मेरे हाथ तो हो गया। पछतावा तो सै आदमी करके ना। फिर वा भतेरी समझाई, मानी तो समझाई कोनी, मानी कोनी बेबे। उस टाइम पर लत्ता ओढ़ लेंदी। हाँ, फिर मानी भी हो। बेटा का और ना उसका बेटा का, और भाई जवान हो। यो भाग में लिखे हुए हों सैं कि मैं पाछले जन्म का सै के चक्कर सै। बेबे, वो खुद अपना कर्म बिगाड़े। बेरा ना बेबे, मालिक जाणै, वो तो इस बात का तो मालिक नै बेरा सै। खुद कर्म बिगाड़्या है, अब वो उसका कर्म में लिख रख्या लिख रख्या था, वो तो मालिक नै जिंदगी तो गई हाथ धो के ना। हाँ, तो देखो छोरे के अपना बेटा 9 महीने गर्भ में राखै सै अर पालै पोसै सै, और फिर उसका गला काटना हंसी खेल है। हाँ, बहुत। तो बहुत दुख तो छोरे नै बहुत आए, पर के करे, मजबूरी थी। अरे समाज या समाज की इसी तिसी हो, समाज में भी समाज भी सच्ची कहेगा, गलत ना गलत ना गलत होएगा, तो फिर समाज के होया? हाँ। समाज नै गलत ना गलत कहना कहना चाहिए। हाँ। सही ना सही कहना चाहिए। हाँ। राम राम बेबे।